काका, का हो गे गा? का मारे हस गा? का करिहा गा बेटा हो, मैं जहाँ तहाँ करके दू दी पैसा कमा के मैं एक ठी खस्सी ले रहें, नावा साल में मैं मारहाँ कके अउ बेचहाँ कके, तो ये साला ह बेच के खा दिस। जहाँ तहाँ करके का होथे? दू नंबरी के धंधा करत रहे का? आदमी ईमानदारी, मेहनत, मजदूरी से पैसा कमाथे। का कहूँ रे, हम मुरत देवाही। छोड़ दो तो मोला, छोड़ दो अभी, छोड़ दो। ए, हम तो धरे नहीं हन गा। का कहो रे, ते घर तो वह खस्सी के जगह में तोला पूछूँ आज। आज के तो देख, आज घर देखा हो तोला मैं आज। अबे, खस्सी ल बेच दे हस, कइसे कहा दे काका ह? साला वही बाप हे, कभू अपन से होके एको रुपया दिस हे? अभी तो खस्सी ला बेचे हों, देखत रह, एको दिन भैंसिन ला तक बेच दहाँ। अबे, त खस्सी ला बेचे त के रुपया मिलिस? ओकर कतका दिही बे, 2500 रुपया दे रहिस हे, 1000 के तो पैंट कुर्ता ले ले हैं। त 1500 तो बचे हे। बचे हे। बचे तो का? अबे, नया साल में पिकनिक जाबो ना, दारू अउ कुकरी के पैसा ल तैं दे देबे भाई। भग साला, घोचू समझे हस मोला? दारू कुकरी के पैसा ल मैं दहाँ त तुमन का चाटे बर अइहा? तेकर ले मैं अकेला खा पी नी डारहाँ। अबे, मैं चाउर अउ तेल ला दे दहाँ ना। अउ मैं नून मसाला मिर्चा ल दे दहाँ। होगे जुगाड़। अच्छा, त फिर बन जाही। लेकिन कुकरी नहीं खान भाई। त का खाबो बे? बका बका। ये का होथे भाई? बका बका। का होथे? अरे बोकरा, बोकरा खाबो, बोकरा। मजा आई। लेकिन बोकरा खाबो तो ओकर तो 600 रुपया किलो हे भाई, 2 किलो लेबो तो 1200 हो जाही। अउ 300 बाँची, ओकर दारू भी नहीं आए, अउ लेबो त मन नहीं माढ़े। मजा नहीं आए भाई। अबे त बोकरा बिसाही कौन? मतलब? मतलब? मतलब एती आवा, मैं बता दूँ। देखो, गाँव में जाओ, बोकरा खोजे। बोकरा मिल जाही ना, ओतका टाइम नहीं मिलता। बात के जाके खावे होने को। 2 किलो ला हमन खाबो, 5-6 किलो ला बेच देबो, 7-8 किलो होही तब आया पैसा आदमी, फिर तो पूरा फुल पी के माते रहो। चला होही सब प्लान। चला बोकरा खोजे जाबो त, ठीक है? गाड़ी वाड़ी लेके। साइकिल है तोर करा? हाँ, हवय बाबा साइकिल। हाँ, ले ठीक है, तोर साइकिल में जाबो। गाँव के बाहर में छोड़ दे साइकिल, कौन लेके? साल है, नया नया माल है, मिल जाएगा चोर। कइसे करथस रे? टुकनी धर के आवे गोरी तैं मुँह बिनेला, आहूँ बहाना करके तोर ले मिलेला। कहाँ कहाँ हो जी गौटिन मन? सुनत नहीं है का बे? सूत गिस होही बे। कहाँ जी गौटिन मन? खोला तो वो। कौन साइकिल खटखटवावत हे रे? कहाँ कहाँ हे जी गौटिन मन? खोला तो। गौटिन मन सेप्टिक में हे। गौटिन मन सेप्टिक में हे? दू तीन झन एके संग बन जाथे का जी? हव, हमर बड़े वाला सेप्टिक हे। अच्छा, कतका बड़े, चला दिखा। अरे, हमर घर के सेप्टिक अतना बड़े हे कि एक संग 20 झन निपट सकत हे। अरे भाई, अतकी बड़े? अरे, 5 करोड़ के खेत में हकथन, ते का समझ के रखे हस बाबू? ये काका रील देख देख के पगलात हे का? निपोर चला इहाँ कुछ बोकरा सोकरा नहीं मिले, रील देख देख के डायलॉग मारथे हमर करा। सटियात हे का? चल बैठ रे आगू में रे। रे टूरी रे, बड़ा मन मोहनी गोरी रे, लच लच कनिहा डोला। हाँ यार भाई, सुन तो, सुन तो। हाँ भाई। इहाँ बोकरा ओकरा नहीं मिले यार बेचे के लायक? मिलही ना। ए भाई, चल ना यार, बता देबे यार, काकर घर मिलही यार, मेहरबानी होही यार। अरे भाई, मैं नहीं जा सकों यार, मोर डौकी मोला गारी देथे, आज साग में नून ज्यादा डाल डारेन, ओकर बर। ए, तुमन सीधा सीधा जावा, आगू में कोई भी मिलही ना, त ओला पूछिहा, बोकरा वाला बैगा घर कौन हे, ओह बता दिही। हाँ भैया, ठीक है। कहाँ मर गेस बड़वा? आ तो, आ तो, रुक जा। पूरा डौकी गुलाम हे काय बोला। हमन ला बोकरा मिल जातिस, ठीक है, बन जातिस। पार्टी कर। ये कैसे गाँव हे भाई? वो कुछ आदमी नहीं दिखत हे। बैगा घर ला काकर से पूछबो? का पता यार। ये देखो, जा तो। ए, सुन तो भैया। का होगे, बतावा गा? हाँ गा, बैगा घर कहाँ मेर हे गा? अरे, खाली बैगा का झन पूछ, बोकरा वाला बैगा का पूछ। अरे भाई, बोको बोको वाला बैगा घर। जे बैगा ल तुमन खोजत हो ना, बोको बोको वाला बैगा मैं च हूँ। जेमेर नहीं तेमेर कछु कछु गोठियात रही। ज्यादा होशियार नहीं होते तुमन के। ऐसे मंतर मारहा, 4 दिन में पोकरी धर रही, वही पानी से ज्यादा पतला दस्त जाही। अरे भाई, बैगा तो आन तान का। और सवाल गोठियावा ना आन तान तुमन। बताओ का कहत रहा? बोकरा वो हावय कहत रहेन गा, एको ठन बेचे वेचे के लायक। तुमन के हुलिया से लागत नहीं हे कि तुमन बोकरा बिसाए के औकात होही तुमन के। समझ के का रखे हस गा तें हमन ला? बैगा हस त कुछु भी बोलबे। 30-30 हजार ला जेब में धर के घूमथों मैं। अच्छा, बड़ होशियारी मारत हो तुमन ना। रहा तोर देखथों 30-30 हजार रुपया ला कहाँ जेब में राखे हस तेला। ये दे। ओ डूब के मर जा रे। कुकरी खाबो कहेन त मन नहीं आइस अउ बेइज्जती करवा डार। अरे 1500 तो बांधली तेला जेब में धर डार रथे। ये धरा बाबा, तुहर 30 हजार रुपया गंवा के भी डार हा। चले गए ना बस। बड़ बेइज्जती होगे, चल। नमस्कार, जय जोहार संगवारी हो। तो आप सब झन ला कोने से पाछू रे? एतिया तो हुआ। एतिया, एतिया। तो नमस्कार, जय जोहार संगवारी हो, आप सब झन ला हैप्पी न्यू ईयर। और संगवारी हो, जितना स्क्रिप्ट रहिस हे, ओ हिसाब से वीडियो नहीं बन पाइस हमर, ओकर लिए माफी, काबर कि भाई मन काम बुता में व्यस्त हो गए और टाइम भी कम रहिस, एडिट करना रहिस, पोस्ट करना रहिस, तो टाइम की कमी और भाई मन बिजी भी हो गए, तो वीडियो नहीं बन पाइस। तो जितना भी बनिस हे, अच्छा लगिस, नहीं लगिस, कमेंट करिहा यार। और आगे बिल्कुल बहुत बढ़िया बढ़िया वीडियो आही, तो वीडियो लाइक करिहा, चैनल सब्सक्राइब करिहा, ताकि हमारा अच्छा अच्छा वीडियो देखे पावा, ठीक है ना? तो धन्यवाद, और फिर से आप सब मन ला हैप्पी न्यू ईयर। Happy new year.